जय झूलेलाल। मुंहिंजो नालो हुनर तलरेजा। मैं तव्हांखे एक सियारे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढो छोकर नंढो निकितो घर का तकड़ो तकड़ो निकितो घर का तकड़ो तकड़ो। हथस में छठी प्यारी टिक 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 टिक। हथस में छठी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हिते ॾिठई वाघुड़ सनस पुठाई आयो तकड़ो। बिजलीअ वाघुड़ छोकिरो तो शींहं ॾिठाई साम्हूं केरु आयो। शींहं छोकर चालाकी कई हिकदम लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओ छटीअ जी। हिकदम लेटी पियो धरती मथां कयाई ओ छटीअ जी। शींहं छटी जे मथां टीपी वञी वाघुड़ से वाट में सो पियो। छोकर जल्दी मुझे टोपी छॾे वो टोपी आयो। ईज़र वक्त में आयो करे दौड़ियो तकड़ो। छोकर नंढो धन्यवाद।